जय सरना। जय सरना। जय धर्मेस। जय धर्मेस। दोस्तों, बहुत ही खुशी की बात है कि आज घर वापसी का कार्यक्रम नरकोपी, थाना भी नरकोपी, इस सुंदर से समय में हम लोग प्राकृतिक सोच और प्राकृतिक स्वभाव के अनुसार आज घर वापसी का कार्यक्रम चल रहा है। और यहाँ जो अध्यक्ष है, उनसे हम पूछना चाहेंगे कि आप अपना परिचय दे के बताइए कि इस शुभ घड़ी में किस तरह से आप संदेश देना चाहेंगे। जय धर्मेस। आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अध्यक्ष सुक्खू उराँव। इन्ना नरकोपी धरती नू अल्फा मिंज मइय्याँ गही पद्दन ता पहान, पुजार, धर्म अगुवा, समाजसेवी और पद्दन ता गणमान्य होरमा आलर मिलरार की एम इन्ना अल्फा मिंज मइय्याँ नम्है समाज नू, नम्है कुँड़ुख़ समाज नू वापसी नना लक्कर रअदम। एन चाला अयो धर्मेसिन गोहरारदन, बिनती नन्दन कि अदी गही सुखमय जीवन गही रअना गूटी सुखमय जीवन रओ। अन्ने लेखा एन चाला अयो धर्मेस ती एन दुआ नन्दन और अदी गे एन बहुत बहुत आशीर्वाद चिअदन। जय धर्मेस। जय धर्मेस। तो जय धर्मेस। एन बआ चाहोन कि सतमारदस चितरंजन उराँव इन्ना सचमुच बहुत ही दवले और बहुत ही कोड़ा लग्गा लगी। आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की जिस तरह से बहुत ही सुंदर विचार की साथ नू घर वापसी मनी, आ कार्यक्रम इन्ना नरकोपी पद्दा नू नन्तारा लगी। तो एकासे परिछारतो और परिछार कुन्दरोम और एकासे शुद्धिकरण मनो और एकासे ईर गही जो रीति रिवाज रई नम्है पुरखर की तिंग अन्ने अनुसार बिल्कुल ही बहुत ही अच्छा तरीका से मनो। एरके बहुत ही खुश लग्गो, बहुत ही दवले लग्गो। तो अक्कुन एरा एम अक्कु परिछा कालदम, परिछा अनंत पहले हम डंडी पाड़ते हुए कालम तक। जय सरना। जय सरना। जय धर्म। नम्है धर्म ने। तो अक्कुन जो घर वापसी गही जो कार्यक्रम मना लगी रई, प्राकृतिक गही स्वभाव के अनुसार नेखय धरम, नेखय समाजन हूँ, मतलब विरोध ना नन्ते हुए बहुत ही सहज तरीका से एकासे कि नाम कुँड़ुख़र गही धर्म जो प्राकृतिक धर्म रई, प्राकृतिक नमा गे एकासे तिंगी, अन्ने स्वभाव के अनुसार नाम अक्कुन बहुत ही बढ़िया तरीका से जो नरकोपी पद्दन ता जो पहान, पुजार और पद्दन ता होरमा अगुवर सते मिलरअर की पद्दन ता ख़द्द ख़र्रर होरमर मिलरअर की इन्ना घर वापसी गही कार्यक्रम मना लगी रई। ई कार्यक्रम नू आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अध्यक्ष सुखू उराँव जो पंडरियन ती बरचका रअस और रामजीत उराँव जो धर्म अगुवा रअस, आस रअस और साथ साथ में ई पद्दन ता धुरा उराँवस, बोलो उराँवस और ई दिलीप उराँव और निंग्है नाम एन्दरा हिको और नीन बरचकी दे नीन मइया गही एन्दरा लगदी तेंगा तो? तो आयो तेंगा निंगा गे कोई दबाव गो मल्ला, मला निंग्है मइया बरचा अपना मूल धर्म नू, अपना खुद धर्म नू बरचा तो निंगा कोई दिक्कत गो मल्ला, मला? मल्ला। कोड़े लग्गी मला? हाँ तो। अच्छा, अच्छा, निंग्है परिचय तेंगा थोड़ा सा ना? निंग्है परिचय तेंगा। करमेला मिंज। करमेला मिंज। हाँ, तो तेंगा, नीम और पद्दा गुट्ठिन को कोई दिक्कत मल्ला, मला?